जय भोजपुरी। आप सबके टॉप 10 भोजपुरी चैनल में स्वागत करतानी और आज आप सबके बीच में लेकर आ गइल बानी 3 बड़ी खबर जौन जुड़ल बा पावर स्टार पवन सिंह जी, चिट्टू आर पांडे के तरफ से, वहीं पे खेसारी लाल यादव जी के तरफ से। सबसे पहले आप सबसे एक रिक्वेस्ट कर चाहम कि अभी तक चैनल के सब्सक्राइब नहीं किए तो लाल कलर के बटन दबा के चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी भी दबा दी भोजपुरी से जुड़ल छोट बड़ खबर लेकर आवत रहीला। तो सबसे पहले खबर निकल के आ रहा बा पावर स्टार पवन सिंह जी के तरफ से। आप सबके बता दी कि पावर स्टार पवन सिंह जी आप सबके शहर, आप सबके गांव उत्तर प्रदेश में आप सबके नजर आई हैं। आप सबके बता दी कि रविंद्र कुशवाहा जी के लेमिनेशन में आप सबके बीच में टिड्डी चौराहा बलिया उत्तर प्रदेश में आ रहल बाने उनकर लेमिनेशन के प्रचार प्रसार करे। तो आप सब इंतजार करम टिड्डी चौराहा बलिया उत्तर प्रदेश में पावर स्टार पवन सिंह जी 26 अप्रैल के आ रहल बाने आप सबके बीच में। वहीं पे दूसरा खबर निकल के आ रहा बा प्रदीप आर पांडे चिट्टू जी के तरफ से। आप सबके बता दी कि प्रदीप आर पांडे चिट्टू एक नया ऐतिहासिक रिकॉर्ड कायम कैले बने। जी भी आप सबके बता दी कि चिट्टू मेंटल फिल्म जिनको पुराना फिल्म रहे नाम चेंज करके भोजपुरी मूवी पे डालल गई, करीब वो एक सप्ताह से ट्रेंडिंग पेज पे घूमत नजर आ रहा बा। अभी तक भोजपुरी के ऐसा कोनो भी फिल्म ना रहे कि जोन की एक सप्ताह तक लगातार ट्रेंडिंग में रहे, लेकिन ये पहली बार चिट्टू पांडे जी के फिल्म ट्रेंडिंग में एक सप्ताह से ऊपर तक रह चुकल बा ट्रेंडिंग पेज पे। तो ये एक नया ऐतिहासिक रिकॉर्ड कायम कर दिले बने प्रदीप पार उर्फ चिट्टू जी। वहीं पे तीसरा खबर निकल के आ रहा बा खेसारी लाल यादव जी के तरफ से। आप सबके बता दी कि खेसारी लाल यादव जी के फिल्म भाग खेसारी भाग एक अलग प्रकार के फिल्म बने वाला बा। आप सबके बता दी कि अभी तक कोई भी फिल्म भोजपुरी फिल्म स्पॉट पे फिल्म ना बनल रहे, यानी कि खेल कूद पे फिल्म ना बनल रहे, लेकिन पहली बार खेसारी लाल यादव जी के फिल्म भाग खेसारी भाग स्पॉट पे फिल्म बन रहल बा। और ये फिल्म बहुत ही तेजी से काम चल रहा बा। लागत है कि एकरा के जल्द ही कभी रिलीज होखे वाला बा। तो ऐसे में आप सब कमेंट में जरूर बताएं कि आप सबके तीनों खबर में से सबसे अच्छा खबर केकर लागल। जय हिंद, जय भोजपुरी।